हमने के यहाँ कहल जाला कि कोई भी शुभ कार्य शुरू करे से पहले हमने के यहाँ देवी देवता के बुलावल जाला। लेकिन हमने के देवियों देवता में सबसे एगो दुलरुआ जकरा कहल जाला गणेश जी, उनका के सबसे मान आदर ज्यादा होखेला। काहे कि हर घर के छोटा जो बच्चा होखेला ओकरा के ज्यादा लाड दुलार मिलेला। जैसे कि हमारे घर के छोट जनी बाड़ी, तो हमनी के देवी देवता में सबसे छोट गणेश जी के माना जाला, ज्यादा लाड दुलार उनके के दिया जाला। ताई हमनी के आंगन में सबसे पहले गणेश जी के सुमिरन कल जाऊ, फिर तिलक के गीत, कुछ मंगल गीत और कुछ लोकगीत गाय के कहे के बारी शुभ भैया कि मंगल के दाता रुआ बिगड़ी बनाई जी, गौरी के ललना हमरा अंगना में आई जी, गौरी के ललना हमरा कहे के कैसे मंगल के दाता रुआ जातना न्योता हकारी में सबसे पहले कार्ड ना दिया जाला। सबसे पहले मंदिर में जाके लोग मैया जी लोग के कार्ड देवेला, ओकरा बाद हित नाता गोद पट्टीदार के देवेला। तो कैसे कहे के बा सब देवता में रहुआ पहले पूजाई, मैया के मंदिर में हम जिसन कलाकार जाई तो वो कैसे मैया के बोलाया, कैसे मैया से आग्रह करी कि तनी सुमिरन में आजा महतरिया हो।
कि सबसे बड़ा दौलत हमनी के आवाज है। उ त सरस्वती माई के क्रिया बा आ कृपा बा कि हमनी के लाज रवा सबके नजर में बचैले बानी। त कैसे कहे के बारी ऋषि भाई